वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बोष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं। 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 वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बोष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं।
वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं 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 वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं
वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं
शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं
लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं वन्दे स्कन्दमातारं श्वेतपद्मधरं शुभं लम्बुष्ठं शान्तमन्दारं शङ्खपद्मधरं प्रभुं